दा तो ख्याल बटे रोवाला से अखिया लाल बटे किया कौन रहे जे और कि बेगाना भइल बा किया कौन रहे जे और कि बेगाना भइल बा। देखिए ये जो कलाकारी आप सब देखेंगे, मतलब एक ऑर्गन से मैं बजाऊंगा और मेरे बाबू जो है रघु राजा, इनका काफी ज्यादा नाम चल रहा है। और आप सबसे मैं रिक्वेस्ट करूंगा कि इनको जुनून बढ़ाने के लिए है ना, प्लीज आप लोग एक लाइक कर दीजिएगा और शेयर कीजिएगा और कमेंट में लिख के जरूर बताइएगा इनका नाम रघु राजा हुआ है ना। अगर आप सब आशीर्वाद देते हैं तभी तो जाके ये बड़ा नाम करेंगे। किया कौन रहे जे बेगाना भइल बा, आपन रहे जे बेगाना भइल बा, सनम दोसरा के दीवाना भइल बा, सनम दोसरा के दीवाना भइल बा। कबो सोचले ना रहनी ऊ वतन बदल जाई, दिलवे में रहे वाला धड़कन से निकल जाई। कबो सोचले ना रहनी ऊ वतन बदल जाई, दिलवे में रहे वाला धड़कन से निकल जाई। जुदाई तो सबके बहाना भइल बा, जुदाई तो सबके बहाना भइल बा, सनम दोसरा के दीवाना भइल बा, सनम दोसरा के दीवाना भइल बा। ऊ हमरा साथे तो छल करत रहे, दोसरा के ऊ तो कहल करत रहे। कबो सोचले ना रहनी ऊ छल करत रहे, दोसरा के ऊ के तो कहल करत रहे। एगो बात सच बा, जहरिया तो सबके ताना भइल बा, जहरिया तो सबके ताना भइल बा, जहरिया तो सबके अरे कि ताना भइल बा, कि सनम दोसरा के दीवाना भइल बा, सनम दोसरा के दीवाना भइल बा। आपन रहे जे बेगाना भइल बा, आपन रहे जे बेगाना भइल बा, सनम दोसरा के दीवाना भइल बा, सनम दोसरा
अच्छा लगा हो तो प्लीज करके शेयर कर दीजिएगा इस वीडियो को। तो नेक्स्ट वीडियो में मिलते हैं, तब तक के लिए गुड टेक केयर, बाय बाय, जय हिंद, जय भारत, वंदे मातरम।